बाबा हाँ बच्चा बड़ा संकट में हमनियों के धंधा डाउन हो गई कौनो मुला उला आवत नहीं खस ना यार फंसत नहीं खा समूह का कोई बुझाता कि ये चली का कैसे दारू उरू मिल समस्या हो गई बा तनी कुछ कर ही पूजा पाठ उठ कर ही तबे न कुछ भेटाई अच्छा हाँ हमनी के तब संकट चलत का कइल जाई अब देखल जा केनियो से आवे सन हाँ हाँ भगवान हम कइल जा हाँ बाबा हो सकेला कनियो से भुलाट भटकत अगर आइए जा सन हाँ बांध ही देबे के हाँ बांध के और करा का आता ना हमनी के पैसा गाड़ दिहल हाँ ओकरा बाद और पुक पुकिया वाली आज हाँ बस हम चला आई मरवा पीछे पीछे जहाँ जाए के होई हाँ चल चल नहीं का करे के बाद चली कौन बात नहीं थे ना ऊपर वाला दी है हाँ हाँ देबे कर है देवा ही के भेजले बड़ा काहे के वही खातिर हां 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 ए बाबा हाँ अगर तक कोनो आवत तरस हाँ मुर्गा आवत ठीक ठाक से ही बटे हिसाब किताब में रह बतिया उती रही हो ना बोला नहीं बाबा दूसरा बच्चा ओ फल फूललो बैठी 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 जजमान बैठी का दुख बा बुचिया कहते न बाबा हाँ कि हमारे लड़का बच्चा नहीं खा सको चलो जानता नहीं ना बाबा हां बाबा ई तो बुझा तो न जान ले हां बाबा कि छोटे पर के नेटुआ धइले बा ना तो सुनी ना हम बताओ तनी हाँ अरे हम कहाँ ना गई इनका के दिखावे खातिर हाँ अरे अब सोच ली कि कहीं 50,000 कहीं 20,000 कहीं जन बच्चे 55,000 मने एकदम हम परेशान हो गए बनी है ना आज पैसा हेने से आवता हेने लोग ठीक करता है कहूँ से हमको उधार ना मिलल है बाबा बता दे तनी हम मेहरारू के लेके बड़ी परेशान बानी बाबा देख ली तनी ध्यान दे दिया ना ठीक बड़ा बा, आस ठीक लगा बा, के जे ठीक बेटा बा, इनी है जहाँ ना राउर मनोकामना पूर्ण पूरा हो होई जाई। बाबू हाँ हाँ हमारे त्रिकालदर्शी गुरुदेव बहुत ज्ञानी है एकदम चिंता मत करो बे बचवा, आईनी है एकदम तो चिंता मत करो यहाँ के बड़ी नाम बाटे रोडवा पे पूछा तो ये दो तीन जना से पूछा नहीं है जा तो कोनो लोग की चल जाई है घरवा में कुछ झाड़ फूक होला जन बटे वहाँ के देखे नहीं बढ़िया है बढ़िया से देखे नहीं तो देख ली बड़ी आस लगा के आई बनी जहाँ ना ठीक बा ठीक बा। 5-6 साल होई हमार जन बटे बियाह कइले अभी लड़का लइके भई इने कि बाबा बच्चन लेखा मत करो ना ना बचवा, ऐसन भगवान बात बांधे नहीं। ले बच्चन की हद बाटे ए गुरुदेव हाँ बचवा बच्चा के कष्ट बड़ी बड़ी यार बा हाँ उ लौकता के बचपने पर के हाँ नेटुआ धइले बा बहुत परे के बाबा हाँ आ एकर कुखिए मार देले बा कोखिया मार देले बा कोखिया रे चलावा कोखिया कोखिया कोख मरा गई बा ना बाबा हाँ कह तनी कि हमार काहे लेके बाल बच्चा हो खर हां तो ए बाबा उखिया मारा गेल बा त पानी ओनी दे दी अरे कोखिया रे चलावा कोखिया अच्छा ठीक ठीक तो गुरुदेव तो देखी कष्ट मिटाई कष्ट दूर करी एमे खर्चा बा ए जजमान गुरुदेव कहतनी कि खर्चा बा देखी खर्चा से मत डराई है ना खर्चा हम देम जरूरत जवन कम लेकिन हमार समस्या के समाधान कर दी बड़ा आस लगा के हम आई बनी ठीक बा हो जाई ओमे कोनो बात नहीं खे हाँ। एकदम सही होई तो तनी देखी शादी होती खूब आराम से एकर लड़का होई हाँ हाँ बस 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 बाबा रौरा हमारा मुंह के बात छीन लेनी है ना यह हमारे को कष्ट बा पैसा रुपया के कमी नहीं के है ना ठीक बा देखी तनी ए बाबा ए तू करी जल ली बाबा हाँ जल ले एकदम लेके आवा तनी जल बाबा बाबा तनी दृष्टि दया डाल दी अरे एकदम बचवा कल्याण चिंता हो मत जाओ है करो, ना एकदम चिंता अरे मत बहुत करो। हम परेशान बानी बाबा बहुत परेशान बानी कहाँ ना गईनी हजनी अरे हम दिला गई बनी इनका चक्कर में 5 साल 6 साल शादी बाबा, कइला भाई है ना चिंता मत कर बुचिया एकदम चिंता मत कर ओ नो चिंता मत कर है ने कर
अरे भाई तू कहे डरा रहा पहले बनी बाबा जय है मत को है तो गाड़ी दे जमीन बाबा में। पहले बनी धैले रही है अरे ए चिलवा हां बाबा धैले बनी अरे वो बचवा के काहे के धरत रे हम न धरत नहीं अच्छा ओके रौवा अरे धरते बाबा। भूतवा के भागता अच्छा धरी बाबा। धरी बाबा अब हमारा डर लगा था जानते रे उ का कहता क्या कहता है 36 गो मुर्गा चाहिए मुर्गा चाहिए मुर्गा चाहिए 36 गो 36 गो अरे महाराज जी हम बकरा कटवा दे मुर्गा के दुकान खोलब का नहीं ओके देवे खातिर देवे खातिर हां हम तो देने की दुकान खोलब आ 52 बोतल दारू चाहिए ऊ का होई बाबा पिए खातिर ओके पिए खातिर रे चला नेटुआ पीही नेटुआ अच्छा, पिए पीही। ना हां नेटुआ पीही ना बाबा ओही में नहाई का बाबा अरे नहाई की पिही पियाई मांगत न मांगता हां धरी तनी बढ़िया से खाली एक ट्रक लाल का बालू चाहिए ऊ का होई बाबा दुकान खोलब ना हां ओके टोटरम करे के पड़ी बालू से बलुइया में धसाई ओकरा के 30 बोरा प्योर का 100 चाहिए ए जे जमा यार का सरसों बोरा चाहिए तू का होई बाबा हवन करे के सरसों से हवन हां हमन होई सरसों से तुम ना सुनले नहीं कि हवन होला अरे भाई उल्टा विधि लगेला अच्छा अच्छा राहुल कृपा के तरफ नेटुआ ना नेटुआ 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 देख ली बाबा देख ली एके छोड़ल नहीं खे चाहत बचपन से अरे बाप एकदम रे बाप देख ली बाबा। गइल जाके ओकरा पीपर के नीचे पेशाब कर दिहलस अरे बाप रे पकड़ लेलस धड़ाक दे ओके जय हिम्मत कहि रे तू कहे मेरा तरफ अरे चलवा अब बाबा काहे डेरा तर तू रे बाबा हम कहें कि ये छटक मत आवे वही से सावधान बनी। फटका ना न दे धले ए बाबा, हम बानी डेरात नहीं खी एकदम टाइट बनी एकदम धले बानी चिंता मत और हम टामू टाइटे बनी हां चल धरी देख अब बाबा एगो काम कर इनाम दी एके पकड़ के करा के करा के ए बाबा उनी रखी डर लगा अरे चलो तू काहे डेरा तर रे ए बाबा दहिया का पता डेरो मत खा दो अबे अरे बाप रे ए बाप बाबा। हम ऐसे संकट से जन मटे बाबा जल्दी मुक्त कराइए दादा हमारा बढ़िया में पटक दिया ठीक बा हम धइले बानी बाबा मेटाओ में बंद कर दी बाबा भाग बेटा। पचारा उचारा ना गमनी का पाचारा के गोली मार जब धरा गए तब कौन चिंता बा आ अब एकर बात बा कि एकर अब लड़का होई आ हई सामानवा ले आके रखई बाबा हाँ एगो तो खत्म हो गइल खत्म हो गई औरी देखी तो कोनो नइखे ना दुख दरिद्र बलाई होला रुक रुक चलो हम देखा तनी जो बाबा तनी ठीक से देखो हम अरे एकदम सफाया कर दे हाँ हाँ ई बस बाबा, चिंता एकदम मत कर। कृपा कोई रही है देवता रे अरे भैया अरे ये तो बहुत खतरनाक और चीज बरे हां बाबा राहु बा राहु बा दांत गड़ौले बा ओ भैया हमके मत डर बाबा हम एक तरह मरी जाई ए बाबा और देखी गबड़ाओ मत दांत रोले बताओ केतु भी बा ऊ का करता है उ पूरा धो के धसोले बा ए बाबा जल्दी छोड़ाई बच्चा तो के बड़ा- कल्याण करी कष्ट बरे में कष्ट बा बाकी हो जाई बाबा कर दे काम पकड़ा गई पकड़ा गई पकड़ा गई ओनिए धइले रही बाबा हमरा डर लगा एगो काम कर हां एहू के खर्चा बराबर यार बरे एहू के हाँ ए बाबा देख ले गरीबा है हम सब रोत रहल हसन अरे भाई तो देवे के पड़ी ना ए बाबा तनी बढ़ा के ले कि पुपुकिया लिया जाओ उहे मेरे चला ठीक ठीक बाबा क्या कहते हैं खर्चा लगी अरे एकदम हम देम दादा जल्दी है जन मटे मुक्त कराई हमार मेरा रुके ए बाबा एमे 40,000 रुपया खर्चा बरे
कितना में तब पुकिया वाली आइए जाई ए जजमान 40,000 के खर्चा बा कुछ कम में ना करिए जी। 1 रुपया कम ना लागी कम काम हो करबो जाई। तो बेसी हो जाई। ना सरकार कर दी हम दे ठीक बा। अकाउंट आ, नंबर नहीं दे दे तो हम बाबा- डाल देम बाहर से। बाबा मार दिहन उल्टा हो जाई ना काम। अरे ना सरकार ऐसा कोनो लागी अरे कर तहार दे। मेहरा रू ना, खेले अरे ना। आ तू लगबा पाचारा गावे अरे भाई तुम जल्दी देखो। बाबा चलो तैयार बा यार बा हाँ तो ठीक बा हम एकर बाबा पुकिया वाली आ जाई लिया जाई चिंता मत चली बाबा कर। भेले बनी बाबा अरे बाबा चमातरन देखो अरे बाप देख, अब ये सोखा से भेंट भइल बा। एकदम असली असली सोखा से भेंट भइल बा ये भाई। देख ले हाँ मान गनी गुरुदेव मान देख गनी। गुरुदेव एकदम चबा घलन चरचरा देलहन हड्डी उड्डी मोय देखला ना मान गनी। बाबा अब ये चल बुचिया तोर लइका होई। बाबा में कल्याण कर देले बाबा। हाँ अब ये भेंट भइल बा। हेने होने ले जाके हमार पैसा बर्बाद कर दलसिया हरामी। बचना हो ना? पूरा लूट घल ह लूट गइल सा। अब ये असली जगह अचानक पाई ये बनी। काहे के जात रहलू हो हमर नाम ना जानत रहलू हो। नहीं बाबा ना जानत नहीं रउआ हैं? जानत नहीं बचना कैसन ह उ तो हरामी हो। हाँ बाबा सही कहत ह। खाली मैं लूटा लेबे पैसा हाँ तो तू चिंता मत कर एकदम 9 महीना में तोरे को लाल हुई। पापा बस ले आके हमके धोती पहिरा दी। अरे बाबा धोती ना पैजामा सुपारी सेट सिवा देम हम। टेंशन ठीक मत बा ली। ठीक बा बाबा बचवा, सफारी ठीक ना बा, पहनेलन हाँ बाबा के धोती चाहिए पियर धोती। अरे एकदम मतलब देखा बाबा का शादी के तरह सवेरे आ शाम खइह केहू के देखइह बाबा मत। ई कौन ब्रांड ह? ई हाँ अरे ब्रांड बहुत ना बढ़िया हो ब्रांड हो। ई बाबा के आशीर्वाद ह आशीर्वाद हो। एके प्रसादी कहल जाला हाँ ठीक है। आ जहाँ दुरुपयोग करेला तब बर्बादी करेला ना अरे बाबा टाइम से ले लिया कर। आ जौन पीपरा की है तू गई रहले हाँ बाबा वो जो मत जई है ठीक बा बाबा आ जई है तो जो रुकी है मत। ठीक बा बाबा ना जइबे ना करबो जो कौन हो? घरवा के पीछे वाला का? पीपरा जौन बा? हाँ घर के पीछे वाला अरे महाराज हमू जानी तो कबो ससुररिया न डर लागेला। वो जो बान हो बहुत भयंकर बा। बाकी वो ससुर के सिखा देल बने हाँ बिल्कुल सिखा देल बने अच्छा मानी। जादी बाबा कल्याण एकदम कल्याण हो ए गए। बाबा पैसा ले ली ना पुकिया खातिर हाँ 40,000 रुपये ले पूजवा देवे के पड़ी ना। ए जजमान हाँ माल छोड़ी माल काम हो गइल बा सुनी ना हाँ जितना बात दे देता नी हाँ अकाउंट से काट के जन बटे हम कल लेके आई जे दे के चल जाइम। हाँ तो ले आके दे अकाउंट दी है काट ना तो हम दी। छोड़ दे अच्छा फिर बाबा के खाता में डलवा दे बाबा के खाता में डला देले अकाउंट नंबर लिख के दे दे। हाँ बाबा बाबा जाए लागो जम तो बस बस हां दी माल छोड़ी जल्दी से ली है। चले बाबा के खुश करी बाबा के खुश करी। 1000 बरे बाबा 1 2 3 4 बाबा तले 5 को देला सा हाँ तक कि खाता में भेजवा दे हाँ पानी के ठीके बा अब हम एक का जाने के कितना लागी कितना ना लागी। ठीक बा, हम ठीक बाबा बा, ठीक बा। टेंशन मत ली खाता में डलवा ना दी। हम टेंशन ही है बस बाकी बनले रह हम रौरा। उन्हनी के पूजा देवे के पड़ी। अरे ये महाराज अब हे तो भेंट भइल बा ए बाबा चलवन के भेज दी ना भेज दो जाइए ना एकदम हाँ जाई, अरे काम एकदम हो गया। बचावा बाबा सही। आशीर्वाद दे। एकदम बाबा, सही हो गए आ सही एक कदम रौरे अकाउंट में हम डाल देम घबराई मत। एकदम खुश जालो रहो बुचिया, खुश रहो। जाओ। 9 महीना में लइका एकदम जालो ने ऊपर पड़लो बाबा चलते हैं खुश रहो बच्चा खुश। जाओ ने ऊपर पड़लो हमनी ए बाबा हाँ वो एकदम आसानी नसिए पकड़ ले एकदम चिंता एकदम ओकर नसिए पकड़ लेनी है हाँ। आ पुकिया के तो दाम आ गइल बाबा हाँ अब का लिया जाओ हाँ पीछे बैठ के घूमना हाँ बोलिए चली काम हो गइल चल जा हमनी हाँ जय गुरुदेव जय गुरुदेव। हम अंजलि कुमार अगर हमने के वीडियो अच्छा लगे तो लाइक करब शेयर करब और कमेंट में जरूर बताइए वीडियो कैसे लगे।
हाँ भैया नमस्कार, हम विनोद जी बादल भोजपुरिया समाज के गोड़ छुके गोड़ लगत तनी। अब भैया हमनी के ई वीडियो इंटरटेनमेंट खातिर बनौनी है जा। एकरा के दिल पर मत ले, ई केहू के ऊपर नहीं बनल, बस हमनी के खाली मनोरंजन खातिर वह सब के बनौनी है जा। हमके कर जोड़ के यह प्रार्थना बा कि रोज सब वीडियो के देखी, अच्छा लगे तो दूसरों जगह भेज दी, ओकरा के चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी। यही जैसे रहते हैं हमनी के विदाई।